500 में सीखला 2000 में चीखला। बस 2000 में दे मतलब 2000 रुपया में चिखला। सरवा हम तो जानने के 10-20 हजार के डिमांड हुई, बहुत सस्ता हो गई बा। कैमरामैन चल चीखे चलन जा। कौन चीज चीखे चल जा? हमारे टेढ़का लड़ा बा। का हाल है भाई लोग, उम्मीद बा अच्छा होलो। और आज के वीडियो में ह्यूज कंटेंट क्रेजी बॉय रोस्टिंग। तो चलते नहीं आज के रिएक्शन वीडियो स्टार्ट करता नहीं और बहुत मजा आवेल बा। तो एंड तक वीडियो को क्लिप देखा लो। So hey guys, welcome back to another video. So guys, today I'm going to roast भोजपुरी के बहुत भगटल गाने के ऊपर। तो क्या हाल क्रेजी भैया। तो भाई लोग आज भी हम भोजपुरी वीडियोस के बारे में बात कर रहे वाला बानी। तो भाई लोग आज के वीडियो नु तो हम लोग के शुरू से अंत तक ले देखे लो, कहां से कि आज के वीडियो नु बहुत गड़फार और बहुत फनी होखे वाला बावे। हमार लाड़ फनी होखे वाला बा। लाड़े सब तो वीडियो बनावो तारा कि केहू देखते नहीं खे। अरे सर तारा बनावे आवेला? हाँ एगो काम कर, हेजुका के बैठा बनाओ सर बतानी आओ। ना ना मजाक कोई नहीं है। मजाक कइला सर तारा आवे के बढ़िया के बैठ सर बाजू बना। ना ना भाई मजाक कोई नहीं है। सरू तार बाप हन तू नहीं बता सरू अगर जा अच्छा वीडियो ना बनैला हाई कंडेंसर माइक में देखत रहनु देखत रहे केना सारा बता नहीं। हाँ हाँ गणिया में पेल दे बड़ा मोट बारे। अच्छा सर है ना तू सर मन में ना माइक नहीं रख ऐ सर माइक है जुक बाबे देख ले माइक है लगाओ गाड़ी में लगाओ बे ना कहां लगेबे वीडियो बना लुका कहां मेरे सरवा चल चल सारे बैठ बैठ सर तार गाड़ फाट ना हो रहा माइक लगाओ सारे निमन से सारा बड़ा तोरे से बनवाए हैं। एगो डायलॉग बोल। अरे सर बता नहीं अरे सरवा टीवी हो गइल बेकार रे। ना रे प्रयास करतानी कि कैसे बोले। अच्छा चल एगो डायलॉग बोल तू। हाँ सो हे गाइस आई एम राज राजभर एंड यू आर वाचिंग क्रेजी नंबर 1। सो हे गाइस आई एम राज राजभर एंड वाचिंग क्रेजी अरे सरवा गणिया फाट गइल गणिया। अरे सरवा तू नहीं देखा तर सरवा नहीं फक सरवा फक आज तो नहीं मार का मतलब तो गणिया में ढुक जी फक सर बात सर तू नहीं वीडियो बनाओ सर 10 दे के किसला 20 दे के मिसला। 10 दे के किस लो आ 20 दे के मिस ला तय भौजी इहे लगले इहो बता दो कि कितना दे के पेल मतलब कितना दे के चीखला। 500 में सीखला 2000 में चीखला। बस 2000 में दे मतलब 2000 रुपया में चिखला। सरवा हम तो जानने के 10-20 हजार के डिमांड हुई, बहुत सस्ता हो गइल बा। कैमरामैन चल चीखे चलन जा। कौन चीज चीखे चल जा? हमारे टेढ़का लड़ा बा। अरे सरवा बकलोल कहीं का भौजी सामने से ऑफर देती है कि 2000 में चीखला ऊ चीखे के कहत नहीं पैसा उसा बा के ना तोर लगे ना नहीं खे बाकी सर कोनो बात नहीं चल खेत कोल के पैसा जुगाड़ करे के। आँखिया के गजरा केसिया के गजरा। भैया जी बिल्कुल तू गलत गाना गावत रहा। गाना कुछ इस प्रकार के रहे के चाहिए कि औखिया के गजरा आ झंटिया का ढीला बा ई सुन के अच्छा लागी ना के सरू औखिया के गजरा आ गजरा के भाजरा कुछ बहनचत कुछ काट रहे सरवा कैमरामैन हटाओ वीडियो। एको बेरो पहिया में ले लो ए राजा हज मिजाज बना जाए। एक बार बहिया में ले लो ए राजा जी लार टंटन मतलब मिजाज बन जाई। और भाई लोग हम कुछ ना बोलम तो हम लोग के ऊपर हम छोड़ देते नहीं ना मतलब भाई देखला के बाद कोना एंगल से लगा तब कि इस तरह भौजी के बहिया में धइले बावे एकरा के तो सरवा टंगरी उठा के पेलल कहल जाला। और भाई लोग तो हम लोग हमारे वीडियो के नीचे कमेंट कर बोलो और ई पूछ बोलो कि क्रेजी भैया तो बहिया में धरल केकरा कहल जाला तो ऊ कुछ इस तरीका से होला हे तेरी बही में एगो लड़का एगो लड़की के धरेला चाहे एगो लड़की एगो लड़का के धरेला। लेकिन हाई सरवा कौन टाइप के हम तो पहले बार देखनी कि बाही में धरल कहत रसन सरवा टंगरी उठाओ आ पेल दो। एको बेरो पहिया में ले लो ए राजा हज मिजाज बना जाए। ए भौजी खाली मिजाजे ना बन जाई लड़वा तन आ जाई लोरी कहिए में लहिका हो जाइए पिया। अब बतावो लो ई भौजी के लड़े कहिए में लड़का हो जाई। अरे भौजी CONDOM के नाम सुन ले बड़ू कंडम के कंडम यूज करो
लड़का ना रह जाए। कौन चीज कहल भैया तनी फिर से कहब। ओठलिया के चाटल ए सार ओठलाली के लार चाटत रह। हम तो कहत नहीं कि जाकर भौजी के तू गोनिया चाटल सार लड़बा कहीं का नहीं हमरा के कबो हो सूते देला रात भरी सुन सखी चुमा लेला। अच्छा तो तहार भतार तहरा रात भर सूते नहीं दे तो रात भर चुमा लेता ना। जब इतना बताते बारू तो इहे लगले इहो बता दो कि कहवा चुमा लेला अगिला प न पिछला प की भातारा मिलन बालो की हो थोड़ी पचलावेला चौकी हो। अच्छा तो तहार भतार तारा खातिर लौकी बा आ तारा ढोणी पर चौकी चलावता ना। शुक्र करनु कि ओकरा जगहिया पर हम नहीं खी नहीं तो हम रहती नु तो ढोनिया पर तो चौकी चलावता नु ओजू हम सारा जेसीबी चलवा देती। अरे बोला है बाछी गाछ बा छोट लेकिन खोलल महरा बा। बिल्कुल सही बात कहला भैया। उ देख के हमरो बुझाता है कि भौजी के वाकई में बहुत लमहर बा। गइल टक बा बढ़ के गोइल बा बढ़ के लटक अरे सरबा क्लियर मतलब क्लियर बोला था सरबा कौन चीज कहत रसन तनी फिर से कहल सन तो रले कवनो बच्चा ढके की गइल टक बा बढ़ के। अच्छा तो गोइल बा बढ़ के मतलब बढ़ के भौजी के लटक गइल बा ना। तो एगो काम कर लो आम का सीजन आइल बावे आम तो कहना तहन खाए के ना मिलल सारा दू जना पकड़ लो अपना नीमत से दुहलो देखियो रस गिरी ओमे से साल लटक गइल बा। अरे सर भौजी के लटकल बानू तोहनी के काहे गाना फटत रे सर बता नहीं लटक गइल बा भाग सारे देते रही किन के तो घुमलू पहिन के देत रहनी कीन के तो घुमलू पहिन के। एकरा से पहले भौजी लंगटे रहत रहे कि सर तू देत रहल तबे उ पहिनत रहे सार लड़बक के झाट पवना भातार मिलल हम बानी बड़े हो के पानी भौजी के बहुत दुख बावे। भौजी बहुत लमहर हो गइल बड़ी आ इनको जौन भतार बाबा तवन बावना मिल गइल बावे ओही से जुका के अपन दुख गावत गावल जाला का बताई मतलब हमरा दुख लागत यार भौजी के कम से कम साला क्रिस गेल इतना बड़ भतार रहे के चाहिए उतना से ना हुई तो ग्रेट खलिया के रहे के चाहिए। लेकिन भौजी के बहुत दुख बा यार कोनो बात नहीं के भौजी टेंशन मत लिया। जब मन करी तो हमरा कहीं कॉल कर दिया नंबर लिख ला 9192 बाकी सब हमारे कैमरामैन के गाने में सीढ़ी लगा के जो बना दो मानना पड़ेगा रे भाई। मतलब तार भातार इतना छोट बावे कि सीढ़ी लगा के सरवा तार जोबना धरत बावे तब तो सरवा पेल मतलब हाउ करत हुई तो करान मतलब किरान मंगावे के पड़त है उहे केरेन मंगावे के पड़त है। अरे सरवे के इसके बकचोदी सुना ल बढ़िया नु हम वीडियो खत्म कर दी भाई लोग अब ज्यादा ना झेल सकम काहे तो सरवा ये हमरा का पागल कर दी सर कैमरामैन खत्म कर दी। हाँ जी यस तो बस भाई लोग आज के बकचोदी यहीं खत्म करते नहीं। आई होप कि तुमको वीडियो देख अच्छा लगल तो वीडियो कैसा लगल कैसा ना कमेंट करके जरूर बताइए हेलो और वीडियो देख कुछ ज्यादा अच्छा लगल तो वीडियो को लाइक कर दी हेलो अच्छा ना लगल वीडियो को डिसलाइक भी कर सकते रहो। और सबसे इंपॉर्टेंट बात भाई लोग अभी तक जो चैनल को सब्सक्राइब नहीं किया प्लीज सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन को ऑल में प्रेस कर दी हेलो ताकि हम जब भी नई वीडियो अपलोड करें सबसे पहले तुमको मिल जाए। मिलेंगे फिर से नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय। भाई लोग वीडियो पसंद लागल हो तो लाइक कर लो हमारे चैनल पर न्यू आइल बड़ा चैनल का सब्सक्राइब कर लो ताकि ऐसा वीडियो अपलोड कर तो सबसे पहले आप लोग को नोटिफिकेशन मिले। चलते नेक्स्ट वीडियो मिले तब खातिर नमस्कार प्रणाम भाई लोग वाह।